तो कसन कैसे का गुरु, तो आज के न्यूज अपडेट वीडियो ला कर देथन भाई शुरू। तो आज के फर्स्ट न्यूज का है बे? फर्स्ट न्यूज है यार, वो है मुस्कान साहू, यानी वो बीए फर्स्ट ईयर में काम कर रहिस ना बे मन कुरैशी के साथ। वो हीरोइन हर आवत हे भैंसा मुंडी बे, नाम भी अलकर है बे भैंसा मुंडी। और वो कहाँ पढ़थे? वो पढ़थे सरबोंगा में, सरबोंगा में पढ़त हे। और वो 10/10/2024 के आवत हे, तो ओकर स्टोरी ला इंस्टाग्राम में ओहर अपलोड कर रहिस भाई, तो वीडियो ला देख लेवा संग। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार मुस्कान। जय माँ भैंसी पाट सार्वजनिक नवरात्रि दशहरा अखंड जोत समिति के तत्वाधान में मैं आत हूँ अपन पूरा टीम लेके आप मन के ग्राम भैंस मुंडी साराबोंग, जिला नोआपाड़ा में 10/10/2024 यानी कि नवरात्रि के अष्टमी के दिन। तो और दूसरा न्यूज, दूसरा न्यूज ये है बे कि रिंकू राजा हर आवत हे शिव मंदिर भाटापारा में। वो भाटापारा में अलकरहा मतलब स्टेज शो होवत हे, वहाँ के आदमी मन बड़ा ही एकदम करोड़पति है का बे, बड़े बड़े स्टार मन ला बुलात रहते हैं। ये रिंकू राजा है तो भोजपुरी और छत्तीसगढ़ के बहुत बड़े सुपरस्टार है, तो ओकर वीडियो ला तुम देख लेवा संगवारी। जय जोहार संगवारी हो, मैं आप सबके दोस्त रिंकू राजा और मैं आवत हूँ आपके शहर भाटापारा सिद्ध बाबा मंदिर के पास में 7/10 के आपके शहर में मैं आवत हूँ, आप मन भी आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो तीसरा न्यूज ये है कि यार दुखलू यादव हर रायपुर राजेंद्र नगर में फिर एक स्टेज शो करत हे। वाह भाई, दुखलू यादव की फेम भी ना बहुत, चाहने वाला भी बहुत ज़्यादा है बे। मतलब पता है, बैक टू बैक रायपुर में यार वो स्टेज शो करत हे, पहले भाटापारा में कर रहिस, अब राजेंद्र नगर रायपुर में करत हे बे। तो बढ़िया है यार दुखलू यादव, तो ओकर वीडियो ला भी तुम देख लेवा संगवारी यार। तो चौथा न्यूज ये संगवारी यार, एल्सा घोष हर बे, ओहर आवत हे 8 अक्टूबर के जांजगीर में, तो ओकर वीडियो ला भी तुम देख लेवा संगवारी, तब पूरा समझ आही। जय जोहार संगवारी हो, मैं एल्सा घोष। मैं आ रही हूँ आप सबसे मिलने 8 अक्टूबर को आपके शहर जांजगीर के सबसे बड़े गरबा इवेंट में, पंखेरा नाइट, होटल ड्रीम पॉइंट में। तो आ जाइए मेरे साथ गरबा खेलने के लिए 8 अक्टूबर को, भूलिएगा मत। Thank you. तो पांचवा न्यूज ये है कि यार कि मन कुरैशी हर आवत हे 13 अक्टूबर के ग्राम रलिया में। नमस्कार, जय जोहार छत्तीसगढ़। मैं हूँ आपके दोस्त मन कुरैशी और मैं आत हूँ ग्राम रलिया, जिला कोरबा में। भव्य आयोजन होथे दशहरा के महाउत्सव के और ये आयोजन कराथे तमाम रलिया ग्रामवासी। तो मिलथन 13 तारीख को शाम को ग्राम रलिया, जिला कोरबा में। नमस्कार, जय जोहार। तो छठवां न्यूज ये संगवारी कि यार आरुग म्यूजिक के हो गए 4 लाख सब्सक्राइबर कंप्लीट भाई, तो ओला गाड़ा गाड़ा बधाई, एकदम बोरा भर भर के बधाई यार। 4 लाख सब्सक्राइबर बहुत होथे भाई, मतलब वो मन बहुत म्यूजिक वीडियो अपलोड करिन, बहुत ज़्यादा मेहनत करिन, ओकर बाद 4 लाख सब्सक्राइबर हो गए बे। तो वो मतलब गाड़ा गाड़ा बधाई, बोरा बोरा बधाई जो भी है। तो लाइक शेयर सब्सक्राइब करो, तब तो असने का न्यूज अपडेट वीडियो लाबो बे। तो जय जोहार संगवारी।